हर हर गाड़ी घुसा, गाड़ी घुसा नहीं। हेलो गाइस, तो जय जोहार। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, आज तो यहाँ पे भव्य भोलेनाथ के विसर्जन करे बर आए रहिन संगवारी हो हमर सकरा घाट में। तो आप मन ला पूरा दिखाबो, अभी बने रहना आप मन हमर वीडियो में। तो चलो फिर आप मन ला पूरा सकरा घाट के नज़ारा और यहाँ पे जो विसर्जन करे ला आए संगवारी हो, ओला भी दिखाबो। तो बने रहू आप मन हमर वीडियो के अंत तक। तो चलो फिर वीडियो ला शुरू करथन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, भव्य भोलेनाथ के पालकी पहुंच चुके हैं विसर्जन के लिए हमार घर के पास देवांगन मोहल्ला में। तो संगवारी हो, आज आप मन ला विसर्जन दिखाबो भोलेनाथ जी के, वो भी सकरा घाट देवांगन पारा। यहाँ पे देख सकते हो आप मन, भव्य झूमते नाचते पूरा भक्तजन यहाँ पे पहुँचे हुए हैं। देख सकते हो आप मन, बहुत ही ज़्यादा उत्साह उमंग के साथ यहाँ पे नाच गा के पूरा उत्साह मनाते हुए संगवारी हो विसर्जन के लिए लेके जाते भोलेनाथ ला। तो बने रहना, चलो फिर आगे लेके चलथन आप मन ला। त संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये हरे सकरा घाट नदी के पुल, जहाँ पे अभी हमन पहुँच चुके हैं ना। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, कैसे झूमते नाचत ये जात हवय संगवारी हो भक्तजन। और यहाँ पे देख सकते हो आप मन भोलेनाथ और ये देखो नंदी महाराज। और ये तरफ देख सकते हो संगवारी हो, डीजे में लेडीज जेंट्स खूब झूमत नाचत एंजॉय करत आज भोलेनाथ के विसर्जन में आए हुए संगवारी हो। रात में 8 बजे यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही जबरदस्त झूमते नाचते हुए। और ये देख सकते हो, तो संगवारी हो, अभी आप मन ला आगे लेके और जाबो। ये तो पुल हरे और आप मन ला पूरा नदी के पूरा नज़ारा भी दिखा देथन। और ये तरफ देख सकते हो, मस्त झूमत नाचत हे। हर शंकर नमः पार्वती पते, हर हर महादेव। पालकी शोभा यात्रा विसर्जन का अंतिम दो गाना, समिति के सभी सदस्यों से निवेदन है, कृपया पूरे उमंग के साथ, पूरे उत्साह के साथ हमारे बाबा महाकाल जी को रौद्र और नंदी बाबा को विसर्जित करें। अंतिम दो गाना, सभी सदस्यों से निवेदन है, बाबा महाकाल का विसर्जन करें। बोल शंकर भगवान की। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, भोलेनाथ तो पहुंच चुके हैं पचरी के पास। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, नदी भी सूखे हुए है। ए साल तो हमर सकरा घाट में बाढ़ भी नहीं आइस संगवारी हो, भोलेनाथ जी प्रसन्न भी नहीं होइस, पानी घलो नहीं गिराइस, त हमार सकरी नदी में अभी बाढ़ घलो नहीं है। एकर वजह से आप मन देख सकते हो सकरी नदी के का हाल हरे। लेकिन आप मन बने रहू, अभी आप मन ला हमन पूरा विसर्जन तक दिखाबो। और यहाँ पे देख सकते हो, भारी भक्तजन मन एकदम उत्साह उमंग के साथ पूरा जोर शोर से यहाँ पे फुल एंजॉय करते हुए पहुँचे हुए संगवारी हो, तो बने रहू आप मन भी। हमन कहाँ जाबो, लड़की मन जाबो। अरे तो इधर। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, महाकाल के अभी यहाँ पे पूजा चलत संगवारी हो, भव्य पूजा आरती। ओखर बाद आप मन ला विसर्जन भी दिखाए जाही। और अभी आप मन देख सकते हो संगवारी हो, जितना भी पूरा यहाँ पे भक्तजन पहुँचे हुए हैं, बहुत ही बढ़िया यहाँ पे पूजा पाठ करत हे। पूजा आरती करे के बाद अभी थोड़ा देर में विसर्जन के लिए लेके जाही संगवारी हो नदी में। तो आप मन देख सकते हो, बहुत ही बढ़िया ये नज़ारा हरे। आप मन भी पूजा कर सकते हो भोलेनाथ जी के, महाकाल के। यहाँ पे देख सकते हो महाकाल सरकार। तो आप मन भी बने रहू संगवारी हो। हर हर महादेव शंभू। आप मन देख सकत हो, पूजा पाठ तो हो चुकिस हे, अब लेके जाही भोलेनाथ ला विसर्जन करे बर। जैसे कि आप मन ए पास देख सकत हो संगवारी हो, लेगे के तैयारी करत हे। तो ये तरफ देख सकत हो, नदिया में तो पूरा चिखला हे, चिखला दिखत हे संगवारी हो। थोड़े से जगह बस में हरय पानी, जेने जगह में होही संगवारी हो ये महाकाल के विसर्जन। जैसे कि आप मन देख सकत हो, महाकाल सरकार ला लेके जात हे संगवारी हो। और यहाँ पे रौद्र रूप यहाँ पे और रखाए हुए संगवारी हो, ओला भी लेके जाही और नंदी महाराज ला भी लेके जाही। अभी तो ये देख सकत हो, ये लेके जात हरे और अंधेला भी हरे संगवारी हो, यहाँ पास आप मन देख सकत हो। तो ये जो है संगवारी हो, सकरा घाट हरे और यहाँ पे देख सकत हो, और एला भी लेके जाही भैया मन अभी। ये जैसे कि आप मन देख सकत हो, ये तरफ यहाँ पे देख सकत हो, रौद्र रूप एरा भोलेनाथ के, डमरू वाले शंकर बाबा के। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे भव्य विसर्जन होत हे आज हमर सकरा घाट नदी में। तो आप मन देख सकत हो और आप मन भी आनंद उठा सकत हो भोलेनाथ। नहीं, मैं रुक जा, भूजा, भूजा, भूजा। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, भोलेनाथ के तो विसर्जन हो गए यहाँ पे। आप मन भी बोल दो हर हर महादेव शंभू।